हाँ, एती। ए साले, पहले देखा था, एती ला ना बे। रुक, अभी बदला लूँ। साले, अरे, रुक। अरे, ओकर जुगाड़ हो जा। ओ, बकरा, आहा, बकरा, बकरा भात खाबो। अरे भैया, जयराम। जयराम, बड़ दिन के बाद भेंटे भाई। ए, नंदलाल। जयराम गणेश भैया। जयराम, जयराम गा। जयराम बोचकू। अउ नंदलाल, का हाल चाल हे? मस्त हो भाई। अरे, मैं एक ठो बड़ा चीज सोचत हँव यार। हाँ। बात ठीक है। मैं टेंशन में हँव। हाँ। ए, नवा साल आत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ पार साल मजा ले होइस ना, हाँ। पार्टी हर। हाँ। अरे, डीजे लेके गए रहे। हाँ। त ए पइत का लेके जाबो? अब का लेगबो, कइसे लेगबो, तेला तिही बताबे, काबर कि फैसला तिही कर सकत हस। सुन ना, हाँ। नवा साल हे, ओ दिन नहीं हे गा, कल हे नवा साल हे। हाँ, जब भी हो तब गा। कलेच के बात हे गा, हाँ। कलेच होही। हाँ। लेकिन का हो गे, ओ पइत नदिया खंड़ म मनाए रहे। हाँ। पूरा मछरी ला छींच डारे, पानी ला अटवा डारे नदिया के। एक काम करबो। हाँ। ए बार बढ़िया पैरावट करा जाबो। काकर घर के पैरावट? सुन ना भैया। हाँ? वो जाबो अलग बात हे। हाँ। खाबो तेला बता नहीं यार। खाबो, ओ समय मछली खा रहेन। हाँ। पिछला साल कुकरी खा रहेन। खा रहेन। ए साल बोकरा खाबो। बे तो लंबा खर्चा नहीं हे बे। अब कइसे करबो ते बता भैया गणेश। देख, अउ मैं कहत रहेंव गा, वो कमलेश भाई ला भी तो लेके जातेन कहत रहेंव गा, अब जानदार वो तीने वो तीने साले कहाँ जाथे, कहाँ आथे, पता नहीं। अब कभू के वो कमलेश ला नहीं लेगबो तो बाद में गलती बात हे, हाँ। बदनाम। वो आते थे उधर। अरे, अरे, जयराम भैया। अरे, जयराम भैया, जयराम गा, जयराम गा। अरे, बड़ा जयराम गा, लंबा उमर हे यार कमलेश। नया साल के आप मन ला, सब ला हार्दिक बधाई। आप मुँह मन ला हे सर। हाँ। अरे, हमन के ऑफिस के बारे से बात करत रहेन। अउ तब पे तक पहुँचे भाई। हाँ, हाँ। हमन के हर साल के पार्टी रथे। हाँ, हाँ, नवा साल में तैं जानत हस। हाँ, नया साल में होथे ना का? अब कलेच नवा साल। हाँ। अब तोला मैं याद करत रहेंव, कइसे कमलेश भाई नहीं आते। हाँ। हमन के माते हे अभी। तुँहर जम गे बे, नहीं, जमे नहीं हे। अच्छा, जमे नहीं हे। रुक, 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 रुक। काय? अरे यार, चंदा कतका लगही? पहली बात सुन। हाँ। पिछले साल गए रहेन तो कुकरी खा रहेन। फिर आए बछर में फिर मछली। हाँ। त ये साल सोचत हन कि अब हमीच मन तो खाथन, ये साल बोकरा कटवाबो कहिके। सुन ना भैया, हाँ। बोकरा त खाबो ठीक हे। हाँ। वो साले महंगा हे, बोकरा के अंडा ले लेबो ना। तोर बाप हे अंडा दिही? अरे नहीं दे। ए, वो सब ला छोड़ा, पहली खर्चा ला तो पता करा कतका हे तेला। त मैं पता करे हों गा। हाँ। बोकरा के 500 रुपया किलो का हे। हाँ। ओकर संग में तो खंभा भी लागथे। ओ जरूरी। ओकर बिना तो काम नहीं चले। हाँ, बस हम नहीं रह सकन एकर बिना। हाँ। हमला दारू चाहिए, मतलब चाहिए। चाहिए। अरे वो सब चीज ठीक हे गा, खर्चा केतका हे, केतका केतका देहे ल पड़ही तेला तो बतावा गा। तो 500 के तो बोकरा हो। हाँ। सुन ना, चार झन हन, चार झन नहीं हन गा? हाँ। वो साले खर्चा बिल्कुल 4000 रुपया हे। ऐसे? हाँ। यहाँ एक एक झोला एक एक हजार पड़ही। हाँ, का हे, डिस्पोजल भी, पतरी भी, हाँ। तेल, मसाला, दुनियादारी, फिर खंभा। हाँ। हाँ, तो पड़ जाए भाई। एक एक हजार पड़ही यार। एक एक हजार पड़ही? हाँ। हाँ। त सुना ना संगी हो, हाँ। मोर सो 1000 के जुगाड़ नहीं हे गा, मैं 500 रुपया रखे हों। एक काम करिहा, मोला पिए ल मत देहा, लेकिन खाए ल दे देहा गा। ना, ए, देख भाई कमलेश, तोर हर साल के ये धतंगा हे। देख, उहू साल कहिस ना, 2 रुपये का औकात नहीं हे, ऑटो वाला के 2 रुपये का औकात नहीं हे। अरे, ठीक है, ऐसा बात तो मत कर यार, 2 रुपये का औकात वाला यार। मैं पहली बात एला पीबे नहीं करों, मैं खाली खात हों तो मैं 500 दे, मैं आधा दे। नहीं तो पिए ल पड़ही। नहीं, नहीं, वैसा नहीं चले भाई, देना है तो सब ले। दोस्ती में जबरदस्ती वाले बात है। ले, ठीक है यार। हाँ। एला पीना नहीं है, पिलाना नहीं है। हाँ, हाँ, ठीक है। खवा भर देबो। हाँ, ठीक है। 500 रुपये में। हाँ, दे दे। अब दोस्त है यार। हाँ। ओला बात ला मानना। हाँ, तो माना, लेकिन बाद में फदीता मत कर। हाँ। अब बाद में ते दारू मत मांग। हाँ, हाँ, मैं है? हाँ। लालच के भंडार हों, काहे नहीं मांगी होगा? ओ, दे ले। दे भैया, 1000 रुपया। हाँ, नहीं, नहीं, नहीं। ये कैसे गोठ? ए, कमलेश भाई। हाँ। 16,000 रुपया लागबे करही तो ओसने कहिथस। हर साल का तैं 100, 100 खंगे हे कहिथस। ए साल तोला 1000 देहे बर लागही, तैं जाबे नहीं तो नहीं जाच। हम तीने झन चल देबो। चल दे हम, चल, हाँ, चल, चल, चल। हाँ, चल। वाह भाई, अति सुंदर। मैं साले बोकरा के ना, ओला खाऊं। ए, गणेश भाई, हाँ? एक मिनट बैठो तो आके। का बात है यार? देख काय, हाँ। एक झो मोर कका हे। अच्छा, अच्छा। अबे, तोर कका कहाँ ती लागे? अरे यार, गाँव कका हे ना यार, हाँ, समझे का? कौन है यार? त काय, वो हमर साथ जाही यार। देख भाई, फेर डोकरा ढाकरा लेगहूँ कथस। अरे, वो हमरे जइसे रंगीला आदमी हे। सुन न त, वो 1000 दे दे, वो ले जाबो। अरे, ओकर पैसा मैं दे दूँ यार। अच्छा, दे देबे। हाँ, टेंशन नहीं है। ठीक है ना, पक्का? देख, नहीं, सुन ना। हाँ। डीजे का भी बात नहीं होय, सिर्फ खाए के 1000 होय। खाए अउ पिए के। खाए पिए के। हाँ। अब कभू के डीजे लगबो तो नाच डरही हो। सब नाच डरही यार। अल्ले चल तो ठीक। त मैं ओकर करा बात करके आत हूँ, ठीक है? हाँ। तुमन बैठे रहो, ठीक है? ले चल, ठीक है, चल। काका, ए काका। ए, गणेश भैया। हाँ। हाँ, तो चुप। ये बता यार। मुझको चल दी डोकरा ल बलाए बर। हाँ, चल तो दे। लेकिन यार, एक ठो समस्या है। हाँ। हमर जगह पैसा नहीं है यार। अरे, हमरो जगह नहीं है भैया। अब वो 1000 रुपया बोले हवा, हैं? त अब अपन अपन घर डहर जुगाड़ करा गा तुमन गा। अब मैं तो भाई, हाँ। अपन डौकी से मांगहूँ त मिलही। अरे, वही छाल है दादा। अब मैं है ना, हाँ। ऑटो के किराया ला बढ़ाहूँ, तब मोर से जुगाड़ होहय नया साल में। हाँ, हाँ, हाँ। तोर तो बन जाय। 20 रुपया के जगह में 50 बोले ला पड़ी। एक काम करबो, हाँ। चला, आज शाम तक बंदोबस्त कर लेथन। ऐसे? तो जी। चला तो भाई, अपन अपन डौकी उकी मार। हाँ, हम तो आइडिया पा गए तभी तो भैया। जाबो। चलो तो फिर। देखत देखत साल बीत गे, मोर जिनगी के एक साल उल्टा घट गे। ये मनखे कतका पागल हे, आज भी नवा साल मनाथे। काका, ओ माय डियर काका, ओहो काका, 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 काका। का हाल है मोचको? काका, अपन तो बिंदास रहिथन। हाँ। टेंशन नहीं लेन। ठीक, बराबर। सुन। हाँ, बोल। काली जुहर हैप्पी न्यू ईयर, नया साल है। हाँ, हाँ, हाँ। अउ तोला मोर साथ चलना पड़ही। कहाँ रे? अरे, पार्टी मनाबो ना। अरे यार, मोर जगह पैसा नहीं। अरे, पैसा ल मैं देत हों, ते काबर चिंता करत हस? ते लेगबे? पक्का है? अरे, ओकर जुगाड़ होय ना। ओ, बकरा, आहा, बकरा, बकरा भात खाबो। ते कल मैं डोकरी चूतिया बना जात। ऐसे? पक्का। डन है? डन। त मैं चलों? ते निकल। हाँ, ठीक है। अरे, चल, धीरे जाबे। हाँ। डोकरी साले वही जो झाड़ू लगाथे। ऐसे का? हाँ, देख के जाबे बेटा, देख के। हाँ, मैं जात हूँ। हाँ, निकल जा, निकल जा। ऐसे जवान टूरा ल दोस्ती करो और सुख भोगो संसार के, और डोकरा डोकरा ल दोस्ती करो, माथा पच्ची यार के। साले डोकरा ल दोस्ती करो तो डोकरा के पंगत में ओ अपन बहू के बिहाव रोना रोथे तो वो अपन बेटा के रोना रोथे। कुटनी टाइप काम करथे डोकरा डोकरा। छोकरा संग दोस्ती करो, कल दारू भी है, बोकरा भी है। ए, फूल चुकी। काय? सुन ना, हाँ? जा तो राशन कार्ड ला लान दे। का चीज बनाथों मैं, हाँ? अरे, का चीज बनाहूँ कहिथे? वो साले सरपंच ह, नवीनीकरण होही कहाथे। का नवीनीकरण होही? अरे, नवा सरकार बने हे ना वो। अच्छा, नवा सरकार बने हे का? हाँ, तो जा राशन कार्ड ला लानबे, अउ ओकर साथ साथ 1000 रुपये पैसा लान। अब पैसा का चीज में रोगहा मन मांगत हे? अब मैं का जानों, मांगत हे, मांगत हे, अब दे ल लगही, नहीं तो राशन कार्ड ह कट जाही कहाथे। सही कहा था जी। हाँ। जा लेके आत हूँ, ठीक है? जा, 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 जा। काम बन गे दादा, 1000 रुपये मिल गे। अरे, अब सुन ना। ले, जल्दी आ ना वो। काय काय बड़बड़ात हस? अरे, कुछ नहीं बड़बड़ात हों। हाँ, लेते जा, हो गे। हो गे ना? वो साले ऑटो वाले का औकात, मोर सामने में हम तो 1000 रुपये दे। शारदा, अबो शारदा। काय? एती त्या। का हो गे? बैठ। मोला पैसा दे 1000। 1000 देवा? हाँ। का चीज हो? अरे काम हे तब तो मांगत हों भाई। का काम हे बताबे? तो हर चीज ला तोला बतात रहूं। वाह, कैसे नहीं बताबे ते मोला? वाह। नहीं, मैं पैसा चाहिए मोला 1000 रुपये। मैं हा रात रात भर डांस करा, पैसा कमा के लावा, अउ तोला मैं पैसा दूं, है ना? हमर लइका मन ह पढ़त लिखत हे, तेखर फीसो मैं पटाहूँ। अउ तैं ह मोला कभू 500 दे, त कभू 200 दे, त कभू 1000 रुपया दे। अउ का करथस पैसा के? त मैं नौकरी नहीं बजात हूँ, तैं नाचा में जाथस त सब लइका ला मैं हूँ तो राखत हूँ घर में। त मोर सब पैसा ला तो तैं दारू में उड़वात हस। अभी लइका के फीस तक नहीं पटे हे। दारू पैसा ला मैं कहाँ उड़वात हूँ? तैं ते धर तो मांगथस देतेच। त फालतू दारू पी पी के वो पैसा पूरा खतम करत चले जात हस। नहीं, काम है ना भाई, मोला 1000 के चाहिए, मैं नहीं जाना मोला पैसा। मोर में अभी नहीं है पैसा वैसा। तैं समझस काबर नहीं वो? त तैं काबर नहीं समझस? काली जुआर मैं प्रोग्राम करके आए हंव, तेन पैसा ला मैं धरे हंव, लइका के फीस पटाहूं कहिके। अब वो दिन के प्रोग्राम के पैसा ला? चाउर ला तोर बबा लाइसे। त चाउर ला 1000 के थोरे लाए। 1000 के नहीं लाए हंव, त नून तेल ला भरहूं। तोला देना है कि नहीं है भाई? तहूँ बड़ कंझट कर हस। ए ले, धर। आज के बाद मोर में पैसा मत मांगबे, बता देत हंव मैं। हाँ, हाँ, झन देबे। अच्छा, मिल तो गए, देबे कैसे नहीं? एती जाओ कि ओती जाओ, ओती जाओ कि दोती। आय, घर आगे। प्रीति। हे प्रीति! प्रीति! हाँ जी। दादा, कहाँ गए थे? कुछ नहीं हुआ। आगे हॉस्पिटल ले? गे रहेंव हॉस्पिटल में। हाँ। मोला टीबी बीमारी होगे कथे वो प्रीति। ए दादा। 2000 के दवाई लिखे, पैदल आबे जाबे झन के। अउ 200 रुपये के ऑटो के। एक काम कर, दवाई लेना है, ऑटो में जाना है, 2200 रुपये लेके आ। जा प्रीति, जल्दी जा वो, कैसे लागत है? 2200? हाँ, ले जा। जा, जा प्रीति। 200 रुपया रात दिन के पुआ हो गए। लान प्रीति। 2200 रुपया? हाँ ना बाबा, 100 रुपया। ये नहीं दर्द देते हैं। जल्दी लानो। ये दे, 2200 हे। हाँ। सुन ना। हाँ। मैं ऑटो में जाहूँ। हाँ। आराम से जाहूँ। आराम से जाबे। अउ दवाई लेके आहूँ, हैं? हाँ। ले जात हूँ, हैं? अब पानी वानी पी लेते जी। नहीं डॉक्टर, अभी पानी पिए नहीं के। सिरप पिए के, सिरप पीहूँ। अच्छा। ले जात हूँ। हाँ। हाय। हाय। कितना तबीयत खराब हो गई, मैं सोचे नहीं रही कि टीबी हो जाएगी कि हे भगवान, का करूँ? मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा वो, मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा रे। निशा चढ़ गे हे भारी मोला, मउहा दारू के निशा चढ़ गे हे। निशा चढ़ गे हे भारी मोला, मउहा दारू के निशा चढ़ गे हे। ओ निशा चढ़ गे हे भारी मोला, मउहा दारू के निशा चढ़ गे हे। निशा चढ़ गे हे भारी मोला, मउहा दारू के निशा चढ़ गे हे। ले ना, ढारत तो हगा। साले हदरहा, अही बोकरा ह बने नहीं हे, ढार, ढार। ले। अरे, हमर पियत ले नहीं, वो भुंजिया बन जाई, समझे? ऐसे? भुंजिया के चखना काम आ जाई। ठीक, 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 समझ गए? ठीक। दे तो मोरे हे। आओ। ए ले। मोरे। अरे, ये सुन ना। हाँ। अउ ये कका का करही? ओकरो बर ढार। सुन ना, वो बंधन देना बे। अबे, पैसा ओकर दे हो ना। ऐसे, हाँ, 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 चल, ले भाई, डालो। डार यार। अउ सुन, डार। कका जाते क्या? चखना बर? चखना भी मांगबे, अउ ये दारू घलो देबे जा। ऐसे? हाँ। दे तो भाई। ए ले। सही से देबे, सही से जाबे, महंगा हाँ, लेबे। अमृत हे। हाँ। हाँ। ये साले हे ना, नीरज खोट्टा हे। हाँ। हाँ, अपने हे ज्यादा मार ली, कका ल नहीं देवय। समझ गए? ऐसे भी साले कम पैसा दे हे भाई। ए, कका। हाँ बेटा। ए, सुन ना कका, ए ले दारू तोर बर। अउ सुन ना कका, ले मार ले। सुन ना काका, भुंजा गे होही, देख। अरे रुक ना बे, अभी भुनात हों यार। दो, एक एक पैग मार के। अबे ला ना बे, जल्दी नशा हो गे, ती बे ला ना बे। साले भुंजाय नहीं कहा ना बे। ए, कैसे त करथस यार, नियत खोटे के काम करथस त, हमन ला खाली इसने बैठार दे हवस। हल्का भुंजा हे, दे दों का? नहीं, नहीं, बने भूंज, बने भूंज, बने भूंज। भुंजन दे ना बे। एकरे खातिर तुमन ला कहिथों। का कहिथस ते? का कहिथों? नमकीन ला धर लो के। अरे यार। अबे। नहीं। अरे, नहीं। साले पीते साथ तुमन ला नशा चढ़ जाथे बे। मोला देख, एको कनिक नहीं चढ़े। अभी अउ दूँ, अउ पी दूँ मैं। अबे। हाँ, हिसाब में नहीं। पैसा बरोबर दे। जादा पीबे, जादा। अरे, हमर चिखना के का होवय, तेला बता। अबे, काका, जल्दी दे ना। हाँ, ले, तो भुंजा गे, आजा, आजा। जा, ले जा। अरे, आई, भुंजा गे। जा, ले ला। पतरी में दे। ए, साले नियत खोटई काम मत करबे ना, मैं बतात हूँ। अरे, कुछ नहीं करे यार, चुप बैठ। ए, काका। हाँ, बेटा। दे, मत दे। डाल। ए, सुन ना काका। हाँ बेटा। एला इसने माँ कसम भुंजवा बनाबे गा, मोर दिल खुश हो गे। हाँ, इसने बस सूखा सूखा बनाया बेटा। चख के देख। वाह, लाजवाब। जल्दी ला बे। ला बे जल्दी। हाँ, अरे वाह। पैसा बराबर है। देखा था, चेती लाने बे। ए, ले बे, साले। बीच में गया। साले तिरपठा। बे, ढंग से, ढंग से गोठिया। अरे, देख, देख, अबे, सीधा साफ, सीधा। सीधा चुपचाप पियो। हाँ। नहीं, कल्टी लो। तो सब्जी खाबे? खा। बोकरा अच्छा है कि नहीं? साले मोला नशा नहीं होय ना दारू। एक नंबर छोटे छोटे पीस यार। मजा आथे काय? मस्त बने। और डोकरा एक नंबर बनाए। देसी बनवा। हाँ, बनवा। ए, देसी बनाने। अच्छा, देसी बना। हाँ। सुन ना। हाँ। तुमन तो देसी बनात हव। हाँ। माँ कसम, कोनो विदेशी टूरी आ जातिस ना, मजा आ जातिस यार। अबे साले। साले खाए पिए के समय विदेशी टूरी काबर बलात हस बे? रोमांस बे, रोमांस। अरे, ले तो का, ए भैया, ले तो का। साला ना, एक टका नियत खोटा है। तैं नहीं पियस का बे? खाली लड़की देखत हस, रोमांस, रोमांस करे ले। डाल ना भाई। हाँ। तो का नाव डालना भाई? ए साले ललचाहा तिरपठा है ना, एकर पेटे ह नहीं भरे। अरे सब्जी किसी नान न काका। ए दे तो आ गया। अरे ए, बैठ, बैठ, बैठ। साले नशा धुन में काका ल भुला गे, काका तीर में पहुंच गे। हाँ, ए सब्जी जुड़ा गे। अरे दे, दे, दे मोला। धर, ए ला दे। ए काय काका? अरे बेटा, गोल गोल पीस कटाए रे हाँ। ए, काका तोर गिलास के पी। मोर गिलास तो वहीं छूट गए। तुम्हारे तरह गिलास नहीं है क्या? ए, काका गिलास ला। नहीं, नहीं, रहन दे, रहन दे। तो, तोर गाजर। आई? हाँ। मैं ले काका, सुन ना, तोर लिए दे मैं अच्छा बचा के रखे, मैं साले मन नशा मन ना, तोला भुला गे रहिसे बस। रुक, मैं देवत हूँ। सुन ना कमलेश। हाँ, बता चाचा। ओ मोर गिलास ले उठा के ला। अच्छा, तोर गिलास ओकर है का, का बना के देने का? हाँ, ला बेटा, ला। ए, साले नियत खोटा तिरपठा के यादे नहीं है। खाली चिखना, खाली साले चिखना। इसके कारण में अभी तो पूरा काका, मैं लावत हूँ, मैं लावत हूँ। ले, ले, ले। साले तिरपठा काका के ध्यान नहीं रखत। बे, ले बना। बनाओ। देख काका, स्पेशल देथों तोला। ए साले देसी पिए मन का जानी। अबे, ए पहले बता। हाँ। जब तोर डौकी ल ते देखे गेस, हाँ, तो कोन डाहर देखत रहे? मैं भाई। डौकी ल देखत रहे कि बाजू वाले ला? तो सत्य में बतात हूँ यार, मैं बड़ा मुसीबत में फंस गए हूँ। तैं कहे तो मैं वाजिब बात बतात हूँ। मोर डौकी ल नहीं देखत रहे, न बाजू वाले ल नहीं देखत रहे, मोर सास ल देखत रहे। ए, साले ठीक नहीं आदत है। सुनबे त मोर बात ला। हाँ। उही हरे का मोर बाई से कहिके, मैं तो नहीं जानत रहे, रिश्ता तो नहीं बने रहिस, मोर सासे नहीं हो रहिस हे। हाँ। ओ दिन जरा सरवार सूट पहने रहिस बे मोर सास ह। अच्छा, हाँ। भैया, इमन ला नशा नहीं हुए का रे साले? अबे दारू देने बे। ले, मोर बात ले, ले साले, ले। हाँ, ले। अपना, अपना ढार ढार के ले। पियो भाई। साले तैं अकेला बोतल ल पीबे बे, काका के ध्यान नहीं है। ले बे। कचरा है। ले भैया, हमन अही मा निपटो। सुन ना भैया। तैं दारू कैसे फेंक दे जी? दारू में कचरा नहीं। अबे बोचकू। अबे। साले, मोर सामने में बैठे तो 2 रुपया का औकात नहीं है बे। अउ यही तोर बात। काय? न एक एक बैठे का औकात है मोर सामने में। अबे साले, ते औकात के बात मत कर। मोला तो बोले, ते बोले, कका कैसे बोले? अबे साले, पैसा देव मैं। साले, तो का मैं पैसा नहीं देबे? तो बने करे रे साले, तो ते मोला औकात बताबे साले। अबे साले, तो मोला मार देबे। साले, का बताबे मोला? ए साले, रुक, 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 साले। रुक, रुक, अभी बदला लूँ। साले, अरे, रुक। छोड़ा, छोड़ा ला। तो तुम्हारे एकरे को पाठा है। जैसे बात, जैसे गलत। साले, फैसला करबे, एकर फैसला करबे। साले। मारे काबर रे? ठीक मारे हो साले। अरे, अबे उठा बे। अबे साले, तोर आगू में। देखे नया साल, ये हमर तिहार नहीं है, ये अंग्रेज के त्योहार है, जेला मना के अपन घर से पैसा चुरा के दारू पियत हे, घोंडत हे, आपस में लड़त हे। जे अंग्रेज हमर माँ बहन के इज्जत लूटे, ओकर वर्ष ल मनात हे साले। सच बात तो ये है, हमर नवा साल है एकादशी, जे दिन हम पूजा करथन, जे दिन हम पानी पीथन, वो हमर नवा साल है। ये नवा साल नहीं है, ये अंग्रेज के नवा साल है। तो आप सभी से मोर निवेदन है, आग्रह है, इसने नवा साल नहीं मनाना। एकादशी जैसे नवा साल मनाहू, तब तोर तीर में आहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।